सीतारामजु नगर प्रहरी न्ह्यः ट्राफिक प्रहरी जूनि ला, व ह्याङओभर आःतक मतःनि धइगु नं खँ दु। जस्तै थन पार्किङय् चाहिँ नगरपालिकां चाहिँ अनाधिकृत रूपं हे जिमिगु बाइकत सिज यानाः नगर प्रहरीं चाहिँ यंकेगु यात, चलान काटे यायेगु यात। नगर प्रहरीत व अधिकार सुनां बिल धइगु नं प्रश्न दु नि। ट्राफिक प्रहरी ज्या नगर प्रहरी छाय् यानाच्वन धइगु अवस्था दु। छु छिगु ह्याङ उत्रे मजू हे खः ला? एकदम जि ट्राफिक पुलिस जूसां नं ह्याङ मजू। ट्राफिक पुलिस च्वंबलय् नं सुं मनूत गय् दुर्घटना मजुइ, बचय् यायेगु जि जुइ खँ। उ टाइमय् नं सुं नं स्पिड हाके ल्वकिं, पार्किङ दकिं दुर्घटना जुइ, मनू छुं मोटरसाइकल पार्किङ च्वनी बिचय् लाक, मेपिं मोटरसाइकल ठक्कर ल्वकिं दुर्घटना जुइ, छिगु गल्ती खँ जुइ। थहां नं काठमाडौं 1000 रुपियाँ जर्ना याइगु मोटरसाइकलय्, 500 रुपियाँ जर्ना याःगु जम्मा। तर थ्व अधिकार सुनां बिल? ललितपुर नगरपालिका, नगर प्रहरीत सुनां बिल? ललितपुर महानगरपालिका।